وہ اگلی صبح جلدی نکل آئی تھی۔ اس کے سر میں درد تھا، اس لیے وہ چڑچڑی سی ہوئی تھی کہ ناشتہ بھی نہیں کیا تھا۔ سوال تیار کر لیے ہیں آپ نے حائفہ؟ شفیق صاحب نے استفسار کیا۔ جی سر۔ سر، کیا میری جگہ کوئی اور جا سکتا ہے؟ کیوں؟ بس ایسے ہی۔ نہیں، میں یہ سب کرتے تمہیں دیکھنا چاہتا ہوں بیٹا۔ تمہارے باپ نے تمہیں یہاں تک پہنچانے میں بہت محنت کی ہے۔ وہ سر ہلا گئی۔ وہ صحیح کہہ رہے تھے۔ وہ ہلکے سے سر درد پر انکار نہیں کر سکتے تھے۔ آفس کی گاڑی موجود ہے، جاؤ، اور مجھے امید ہے اس بار پہلی بار والی کوئی غلطی نہیں ہوگی۔ وہ شائستگی سے بولے تو وہ سر ہلا کر باہر نکل گئی۔ 10 بجے وہ وہاں موجود تھی، اس گھر کے باہر، جو کہ زیادہ بڑا بھی نہیں تھا لیکن خوبصورتی میں اپنی مثال آپ تھا۔ اسے وہ گھر بہت پسند آیا تھا۔ اف، کیا ضرورت ہے صبح صبح انٹرویو دینے کی اس شخص کو؟ شام کو رکھ لیتا تو میں لیٹ تو آ جاتی۔ وہ سر کو ہاتھوں سے دباتی کرتے بولی اور پھر گیٹ تک آئی۔ جی میم۔ جی میم کیا؟ اندر جانا ہے؟ وہ جس کا موڈ پہلے ہی اچھا نہیں تھا ترخکب بولی۔ اندر کیوں جانا ہے؟ آپ کے صاحب محترم بادشاہ سلامت سے ملنا ہے۔ بہزاد سر؟ ہاں بھائی، اب اجازت ہو تو گیٹ کھولو۔ میں سر سے پوچھ؟ کیا سر سے پوچھ کر؟ میں شکل سے دہشت گرد لگتی ہوں تمہیں؟ ظاہر سی بات ہے، بلایا گیا ہے تو آئی ہوں، ایسے تو نہیں صبح صبح خوار ہونے آ گئی۔ کیا ہوا ہے علی؟ بہزاد شاہ کی شکل دیکھتے ہی وہ لڑکا کھڑا ہوا تھا جو آج اپنے باپ کی جگہ ڈیوٹی کر رہا تھا، لیکن وہ چھوٹی سی لڑکی اسے کھا جانے والی نظروں سے دیکھ رہی تھی۔ سر، یہ کوئی محترمہ ہے اندر جانے کی ضد؟ ضد؟ میں بچی ہوں چھوٹی سی؟ وہ پھر سے اس کی بات کاٹتی بولی۔ آ جائیں اندر۔ بہزاد شاہ نے کہا تو لڑکے نے فوراً گیٹ کھولا۔ مسٹر بہزاد شاہ، یہ اپنے گارڈ کو بتا دیں کہ دوبارہ صبح صبح، جب میرا سر پہلے ہی درد ہو رہا ہے، مجھ سے بحث نہیں کرے۔ دوبارہ ہمیں کیا شوق ہے بھلا کسی انجان آدمی کے گھر صبح صبح ٹپکنے کا؟ وہ اب کی بات غصے سے بولی تھی۔ بہزاد شاہ نے ایک نظر اس کے چہرے کو دیکھا جہاں وہ بیزار سی دکھتی تھی۔ علی، یہ دوبارہ جب بھی آئیں انہیں بنا پوچھے اندر آنے دینا۔ جی سر، وہ لڑکا تابعداری سے بولا۔ ٹھیک ہے، آئی ایم سوری علی، میں کچھ روڑ ہو گئی۔ وہ مڑتے بولی تو علی مسکرا دیا۔ چلیں، بہزاد شاہ نے کہا تو اس نے قدم آگے بڑھائے اور سامنے کے دروازے سے اندر داخل ہوئی۔ خوبصورت گھر کو دیکھتے اس کی نگاہوں میں ستائش ابھری تھی۔ بہزاد شاہ نے اس لڑکی کو دیکھا جو مسٹرڈ رنگ کے شلوار قمیض پر سوٹ کے ہم رنگ حجاب لیے ایک کاندھے پر بیگ لٹکائے حسین ہی تو لگ رہی تھی۔ ہاں، اتنی حسین نہیں تھی جتنی اس کے سرکل کی لڑکیاں تھیں، لیکن سامنے موجود لڑکی پرکشش تھی، اور ہر کسی میں کہاں کشش ہوتی ہے؟ آپ مہمانوں کو بیٹھنے کا نہیں کہتے؟ وہ اچانک مڑتی بولی تو بہزاد شاہ کے انابی لبوں پر پہلی بار مسکراہٹ پھیلی۔ وہ عام لڑکی تو ہرگز نہیں تھی جو اس سے مرغوب نظر آتی۔ ناشتہ کریں گی؟ نہیں، جلدی جلدی انٹرویو لینا چاہتی ہوں، مجھے واپس بھی جانا ہے۔ وہ اسے ڈرائنگ روم میں لایا اور پھر سامنے بیٹھتا اس کے سوالوں کے جواب دینے لگا جو وہ ڈائری میں اتارنے لگی۔ ہو گیا، دیکھ لیں پھر کہیں آپ کو شکایت نہ ہو جائے پھر سے کہ میں نے کچھ اپنے سے لکھا ہے۔ کیا آپ روز صبح لوگوں سے یوں ہی بیزار رہتی ہیں مس حائفہ؟ نہیں، لیکن جس دن میرے سر میں درد ہو، میرا موڈ نہیں ہوتا، پھر مجھے کچھ بھی اچھا نہیں لگتا۔ وہ صاف گوئی سے بولی۔ ٹھہریں۔ وہ اٹھا اور باہر نکل کر ملازموں کو بلایا۔ ایک گلاس فریش جوس اور دوا کا کہتے وہ واپس اندر آیا جہاں وہ بیگ میں چیزیں ڈال رہی تھی۔ لوگوں کے تحفے آپ یوں ہی آگے دے دیا کرتی ہیں؟ اس کی گمگین آواز پر حائفہ کے ہاتھ تھمے اور نظر اٹھا کر اسے دیکھا، جو کچھ ہی فاصلے پر اپنی تمام تر وجاہت لیے سنجیدگی سے اسے ہی دیکھ رہا تھا۔ میں انجان لوگوں سے تحفے قبول نہیں کرتی۔ اچھا کیا آپ نے مجھے یاد دلا دیا، وہ کہتی بیگ میں کچھ ڈھونڈنے لگی اور مطلوبہ چیز ملتے ہی وہ لفافہ نکال کر اس کے سامنے کیا۔ بہزاد شاہ کی آنکھوں میں سرد سا تاثر اتر آیا۔ یہ لیں، بہت پیاری ہیں اور بہت قیمتی بھی۔ بہت شکریہ، میں نے آپ کی معافی قبول کی، لیکن میں یہ نہیں رکھ سکتی۔ یہ آپ کی ہیں اب سے، یہ آپ پر منحصر ہے کہ اسے رکھنا ہے یا آگے کسی کو دینا ہے، یا میرے گھر سے نکلتے ہی اسے کہیں پھینک دینا ہے۔ وہ سرد سے لہجے میں کہتا باہر نکل گیا۔ حائفہ نے منہ کھولے اس کی پشت کو دیکھا اور لفافے کو دیکھا، پھر گہرا سانس بھرتے اپنے بیگ میں رکھ لیا۔ وہ باہر نکلی جہاں وہ لون میں موجود تھا۔ میں چلتی ہوں مسٹر بہزاد، آپ کے وقت اور تحفے دونوں کا شکریہ، لیکن امید کرتی ہوں اس کے بعد آپ کوئی تحفہ مجھے نہیں دیں گے۔ ملازمہ نے جوس کا جگ لا کر میز پر رکھا اور اسے دوا کا پتہ پکڑاتی واپس چلی گئی۔
यहाँ आए। हाइफा ने चौंक कर उसका तहक्कुम भरा अंदाज देखा। मैं चलती। हाइफा सिकंदर में बात बार बार नहीं दोहराता। वो बोला तो हाइफा के कदम खुद ब खुद उस मेज़ की तरफ बढ़े। बैठे। उसके बैठने पर महजाद शाह ने उसे जूस डाल कर दिया और ख़ुद के लिए भी गिलास में निकाला। जल्दी से पीकर ये दवा ले लें, दर्द में अफाका होगा, फिर शायद आपको चीज़ें खूबसूरत लगने लगे। वो ठहर ठहर कर खूबसूरती से बोला। हाइफा ने उसे देखा। बेशक वो दिलकश लगता था बात करते। शुक्रिया। वो दवा लेती उठ खड़ी हुई। किस बात की जल्दी है आपको हाइफा? वो अब की बार फिर बोला तो हाइफा ने चौंक कर उसे देखा। अगर माफ़ कर दिया है तो मैं चाहता हूँ आप मेरा दिया तोहफ़ा इस्तेमाल करें। मैं कर लूँगी। अभी करने में क्या हर्ज है? वो इसको निगाहों के हिसार में रखता गहरे लहजे में बोला तो हाइफा पहली बार झिझकी। फिर बैग से निकाल कर सिर्फ उसका दिल रखने के लिए पिन निकाली और अपने स्कार्फ पर लगाई। बेहज़ाद शाह ने गहरी निगाह उसके स्कार्फ में लपेटे चेहरे पर डाली थी। अभी वो कुछ कहता कि कुत्ते भौंकते दौड़कर उसी की तरफ आए। या रब! वो चीखती अपनी जगह से दौड़ती मेज़ के गिर्द घूमती कुर्सी पर खड़ी हो गई। ये कहाँ से आए हैं? उफ़! बेहज़ाद शाह का कहका इस घर में न जाने कितने सालों बाद गूंजा था। आप इतने छोटे कुत्तों से डर रही हैं हाइफा? वो दिलचस्पी से इस्तफार करने लगा। ये कुत्ते ट्रेनिंग के लिए इसने नए खरीदे थे। हाइफा के नाम से पहले का मिस हट गया था, जो दोनों ने गौर नहीं किया था। हटाएं इनको, हटाएं। आह! वो उनको अपने पास आते देख फिर से चिल्लाई थी। रब्बुल आलमीन आपको कभी माफ़ नहीं करेंगे, वो कहते रोने लगी थी। अब क्योंकि वो कुत्ते उसकी कुर्सी के पास खड़े मुसलसल भौंक रहे थे। बेहज़ाद शाह ने फ़ौरन उन्हें वहाँ से हटाया और ले जाने को कहा था। हाइफा कुर्सी से उतरती, वहाँ बैठती, चेहरा साफ करती, उसे गुस्से से देखती खड़ी हुई। मेहमान नवाजी का अच्छा तरीका है। वो नागवारी से बोली। मुझे अंदाज़ा नहीं था आप डरती हैं हाइफा। साफ खालिस लहजा। मैं चलती हूँ। वो फिर से बोली थी। बेहज़ाद शाह न जाने क्यों लेकिन नहीं चाहता था कि वो घर से जाए अभी। वो उसकी कंपनी को एंजॉय कर रहा था लेकिन ख़ुद नहीं जानता था। मैं आपको अपना घर दिखाना चाहता हूँ, वो यकदम बोला। क्यों? मुझे कुछ तब्दीलियाँ करनी हैं, क्या आप मेरी मदद करेंगी? अगले दिन वो वाकई उसे घर लेकर जा रहा था। गाड़ी में खामोशी थी। वो उस शख्स से बात भी नहीं करना चाहती थी। कभी वो सोचती थी इस शख्स का गिरेबान पकड़े और उससे पूछे कि क्या बिगाड़ा है उसने जो वो ये सब कर रहा है। सफ़ीर ने उसकी निगाहें अपने हाथ पर महसूस की तो कुछ बोलना चाहा, जिसे वो महसूस करती फ़ौरन गाड़ी से बाहर देखने लगी। भाई के सामने कुछ नहीं बोलोगी तुम, समझ रही हो? मैं ऐसी गलती क्यों दोबारा करूँगी जिसके बाद मुझ पर हाथ उठाया जाए? वो खुश्क से लहजे में बिना उसे देखे बोली। हाथ नहीं उठाया मैंने। वो तेज़ी से उसकी बात को रद्द करता बोला। शायद मैं गलत बयानी से काम लेगी। वो शिकस्त तस्लीम करते हल्की सी आवाज़ में बोली। क्या मर्दों से लड़ना आसान था? नहीं, हरगिज़ नहीं, नामुमकिन था। वो सीट की पुश से टेक लगाकर आंखें मूंद गई। ज़िंदगी क्या कर रही थी, क्या करने वाली थी? वो आकर रुके तो वो इस खूबसूरत घर को देखने लगी। न जाने कब तक इसका ठिकाना था। फिर कदम उसके पीछे उठाने लगी। उसने अपना वही पहले दिन वाला लिबास सेब तन कर रखा था। अस्सलाम वालेकुम भाई। वालेकुम अस्सलाम। बेहज़ाद शाह ने बिना सर उठाए जवाब दिया था। नाराज़गी की वजह को ख़त्म कर दिया है मैंने। वो ढके छुपे लफ्ज़ों में बोला तो बेहज़ाद शाह ने सर उठाया, फिर पीछे डरी सहमी माह को देखते उठ खड़ा हुआ। फिर आगे कदम बढ़ाया तो माह डर कर पीछे हुई। बेहज़ाद शाह ने सुलगती निगाह सफ़ीर शाह पर डाली, जिसने संजीदगी से होंठ छीन। यहाँ कोई ऐसा नहीं है माह जिससे आपको यूं डरना पड़े। वो उसके सर पर हाथ रखता नरमी से बोला तो माह ने झटके से सर उठाया। भाई बोल सकती हो मुझे। वो सफ़ीर शाह ज़रा सी भी सख्ती नहीं कर सकता आप पर, ये बात जहन में बिठा ले। महा ने ज़रा भर नज़र उठाकर सफ़ीर शाह को देखा, जिसकी निगाहें उसी पर थीं। वो फ़ौरन सर झुका गई। सैफ़ी कमरे में ले जाओ महा को, आराम करे, खाने पर मिलेंगे फिर। और सफ़ीर शाह तो बस बेसाद शाह के सैफ़ी कहने पर ही शाद हो गया था। कौन सा कमरा भाई? तुम्हारी बीवी को जिस कमरे में होना चाहिए उसी कमरे में, बेसाद शाह ने सर्द से लहजे में कहा। चलो, सफ़ीर शाह ने सर्द से लहजे में महा को कहा तो वो पीछे चलने लगी। उसे कमरे में छोड़कर वो बाहर निकल आया। अब मुझे कोई भी बात तुम्हें समझानी ना पड़े सैफ़ी, उसकी सारी ज़रूरतों का ध्यान रखो। सफ़ीर शाह सिर्फ सर हिला गया कि इससे ज़्यादा वो महाफैज़ को डिस्कस नहीं करना चाहता था। आज कोई आया था? सफ़ीर शाह ने लबों को दांतों तले दबाए बेसाद शाह को देखते इस्तफ़ार किया।
सैफी, तुम्हें शर्म आती है बड़े भाई पर नजर रखते? बेसात शाह ने मुस्कुराते पूछा। हाइफा आई थी? क्यों? अगर ये जानते हो कि वो आई थी तो ये भी जानते होगे कि क्यों आई थी। आपने तो कहा था कि एनजीओ को अभी हम डिस्क्लोज नहीं करेंगे। बस मैंने इरादा बदल लिया। बेसात शाह ने सफ़ीर शाह को देखा जो मुसलसल मुस्कुरा रहा था। क्या कोई मसला है तुम्हारे साथ सफ़ीर शाह? नहीं, मेरे साथ क्या मसला होगा। कैसा लगा वैसे मिस हाइफा को हमारा घर? जब पीछे से महा को आते देख वो खामोश हुए। महा हाइफा का नाम सुन चुकी थी और उस नाम पर दोनों को मुस्कुराते भी उसे पल में रश्क आया था उस लड़की पर। आ जाएं, खाना खाते हैं। बेसात शाह उठ गया तो महा ने सफ़ीर को देखा जिसके चेहरे पर अब हमेशा वाली संजीदगी थी। वो जाकर बैठे तो खाना लगाया जा चुका था। महा ने अपनी प्लेट उठाई। सैफ़ी, महा की प्लेट बनाओ, बेसात शाह ने कहा तो वो दोनों ठट गए। महा ने देखा कि सफ़ीर शाह ने उसकी प्लेट में चावल निकालते उसे पकड़ाई और पानी का ग्लास भरकर उसके साथ रखते उसके लिए रायता निकाला। बेहज़ाद शाह अपने खाने में मसरूफ़ था, लेकिन माहा की निगाहें सिर्फ उसी शख्स पर थीं। अपने बाप के बाद उसे पहली बार कोई शख्स खाना निकाल कर दे रहा था। उसने खाना शुरू किया, दिमाग की सोचें मुंतशर थीं। सब खाना खा चुके तो वो उंगलियां मरोड़ने लगी। माहा, आप अब क्या करना चाहती हैं? मैं सोना चाहती हूँ, वो कन्फ्यूज सी बोली तो बेहज़ाद शाह मुस्कुरा दिया तो वो खज्जल हुई। मुस्तकबिल के बारे में क्या ख्याल है आपका? जी, आप पढ़ाई शुरू करें दोबारा। भाई, सफ़ीर शाह ने एहतजाज करना चाहा। सच में? महा ने हैरत से बेहज़ाद शाह को देखा। बिल्कुल। थैंक यू सो मच। वो पास जाती फ़ौरन से बेहज़ाद शाह का हाथ थाम गई। तो वो दोनों थम गए। आई एम सॉरी, शर्मिंदगी ही शर्मिंदगी थी। कोई बात नहीं बेटा। बेहज़ाद ने उसके सर पर हाथ रखा और मुस्कुराता चला गया तो उसकी निगाहें सफ़ीर शाह से मिली जो गुस्से से उसे ही देख रहा था। कमरे में आओ, वो कहता चला गया तो महा भी थके कदमों से उसी कमरे में उसके पीछे गई। जी। तुम मना कर दो भाई को, तुम आगे नहीं पढ़ोगी, वो चक्कर काटता संजीदगी से बोला। क्यों? क्योंकि मैं कह रहा हूँ, वो रुककर सर से लहजे में बोला। मैं नहीं कहूँगी, मैं पढ़ना चाहती हूँ। तो तुम मेरे खिलाफ जाओगी? सफ़ीर शाह उसके सामने आ रुका। सफ़ीर प्लीज़, वो पहली बार उसे उसके नाम से पुकार गई थी। बोलो, मेरे खिलाफ जाओगी? मैं शोहर हूँ तुम्हारा। उसकी बात पर महा ने उसे निगाहें उठा कर देखा तो नज़रों का ज़बरदस्त तसादुम हुआ। महा की निगाहों ने सवाल किया था कि क्या वाकई वो शोहर है, लेकिन वो ज़्यादा देर उन आंखों में ना देख पाई, इसलिए निगाहें झुका दी। सुबह भाई को नाश्ते पर मना कर देना। मैं नहीं करूँगी, वो हिम्मत करती बोली कि अपने लिए कुछ करना चाहती थी। सफ़ीर ने उसका हाथ पकड़कर पीछे कमर से लगाया और उसका चेहरा ऊंचा किया। तुम्हारी ज़ुबान यहाँ आकर ज़्यादा नहीं चलने लग गई? मुझे दर्द। सफ़ीर अपना दूसरा हाथ उसके सीने पर रखकर उसे पीछे करना चाहा। उसका बार बार नाम लेना सफ़ीर शाह को अजीब से एहसास में घेर रहा था। मेरा नाम मत लेना दोबारा, वो कहता पीछे हटा। और अगर यही तुम्हारा आखिरी फ़ैसला है तो ठीक है, लेकिन इसके साथ मुझे कैसे संभालना है ये भी तुम्हें आना चाहिए। क्या मतलब? वो आंखें पूरी वाह किए पूछने लगी। बीवी हो, इतनी सी बात का मफहूम नहीं जान पा रही? सफ़ीर शाह ने उसे जिन निगाहों से देखा वो हंस हुई। और दुपट्टा गले में पट्टी बनाकर रखने के लिए नहीं होता, इसका सही से इस्तेमाल करना सीखो, नहीं तो मैं अपने तरीके से सिखाऊंगा। सफ़ीर शाह कहता वॉशरूम में घुस गया। उफ़, महा ने गहरी सांस भरी, लेकिन यहाँ आकर वो थोड़ी मुतमईन हुई थी। बेहज़ाद शाह उसे हरगिज़ बुरा नहीं लगा था और अब तो वो आगे पढ़ भी सकती थी। वो वहीं खड़ी कमरे का जायज़ा लेने लगी और फिर निगाहें अपने हाथ पर जा रुकी जहाँ उसकी कलाई सुर्ख हुई थी। सफ़ीर शाह बाहर निकला तो महा को अपनी कलाई देखते रुका और फिर नॉर्मल हो गया। अलमारी से गद्दा निकाल लो सोने के लिए। क्यों? वो उंगलियां मरोड़ती पूछने लगी। इस सोफ़े पर सो सकती हो, तुम्हारी मर्ज़ी है, और जल्दी करो जो करना है, मुझे लाइट ऑफ किए बगैर नींद नहीं आती। महा ने तेज़ी से अलमारी से गद्दे निकाले और एक तरफ बिछा लिए तो यानी इसकी हैसियत आज पहले दिन ही मुख्तस कर दी गई थी। और वो क्या सोच रही थी कि वो शख्स जो उससे नफ़रत का दावेदार है वो उसे अपने साथ सोने की इजाज़त देगा? हरगिज़ नहीं। वो दुपट्टा उतारती वॉशरूम में बंद हो गई तो आंखों से आंसू गिरने लगे। वो कभी ऐसे नहीं सोई थी। बाहर निकली तो कमरे की तमाम रोशनी गायब थी। वो औंधा पड़ा शायद सो चुका था। वो खिड़की से आती हल्की सी रोशनी से वो मुश्किल अपनी जगह पर पहुंची थी। शाह, शाह।
اسے اندھیرے میں ڈر لگتا تھا، نیند آنا تو ناممکن تھا، لیکن اس شیر کی کچھاڑ میں ہاتھ کیسے ڈالتی؟ جب برداشت نہ ہوا تو جگہ سے اٹھتی، اس تک آئی اور اس کے کندھے پر ہاتھ رکھا۔ ٹھیک ہے، اتنا کہہ رہے ہیں تو وہ خوشی سے اٹھی تھی، پھر اس کے پیچھے اندر داخل ہوئی۔ اس گھر کو دیکھنے کا اس کا شوق تو آگتے ہی بڑھ گیا تھا۔ کیا آپ کتوں سے ڈرتی ہیں؟ وہ خاموش ہو گیا۔ دیکھیں، میری بات کا برا بد منائی گا، لیکن اگلی بار کوئی لڑکی روئے تو اس پر ہنسیے گا نہیں۔ باقیوں کا پتہ نہیں، لیکن میں ایک آدھ لگا دیتی ہوں۔ اور دوسری بات، ہمارے دین میں کتے گھروں میں رکھنے کی اجازت نہیں۔ باقی آپ کی مرضی۔ وہ بولی تو وہ جو ہونٹ کانوس کا لب پر دبائے تھا، اس کی پہلی بات پر مسکرایا اور دوسری بات پر گہری نگاہ اس پر ڈالی۔ وہ یہاں ٹریننگ کے لیے ہیں، وہ بولا۔ جب کہ آپ نے میری رائے مانگی ہے تو میں بتا دیتی ہوں۔ ویسے تو میں زیادہ کسی کو رائے دیتی نہیں، لیکن آپ نے بارہا کہا تو۔ وہ بولتی چلی جا رہی تھی اور خود ہی گھر دیکھ رہی تھی۔ وہ صرف اس کے قدموں کو فالو کر رہا تھا، اور ایسا پہلی بار ہوا تھا۔ گھر میں گنے چنے ملازموں نے حیرت سے اس حجاب کی خوبصورت لڑکی کو دیکھا، جس کے پیچھے بہزاد شاہ صرف اسے ہی دیکھتا چل رہا تھا۔ آپ کا گھر خوبصورت ہے، لیکن سفید رنگ بہت زیادہ ہے، اس کو تھوڑا کم ہونا چاہیے۔ زیادہ سے زیادہ رنگ بھرنے چاہیے گھر میں۔ آپ دیکھیں، یہ سیڑھیوں کی دیوار پر کچھ پھولوں کی پینٹنگز ہونی چاہیے، اور یہ۔ وہ اس باغیچے میں داخل ہوئی تو منہ کھولے سامنے کا منظر دیکھنے لگے۔ طرح طرح کے رنگ برنگے خوبصورت پھول، درمیان میں پڑا وہ جھولا اور دو تین تتلیاں۔ کیا میں اندر جا سکتی ہوں؟ وہ تیزی سے مڑتی آنکھوں میں التجائی تاثر لیے استفسار کرنے لگی تو وہ سر ہلا گیا۔ کوئی جگہ اتنی خوبصورت کیسے ہو سکتی ہے؟ وہ تتلیوں کو پکڑنے کی کوشش کرتی بولی۔ بہزاد شاہ وہیں کھڑا اس کے چہرے کی خوشی دیکھ رہا تھا۔ وہ کیوں کر رہا تھا ایسے، نہیں جانتا تھا۔ اس سے پہلے اس نے کسی لڑکی کو لمحوں سے زیادہ نہیں دیکھا تھا، نہ گھر دکھایا تھا، رائے لینا تو دور کی بات ہے، اور اس باغیچے میں آنے کی اجازت تو ملازموں کو بھی نہیں تھی۔ یہاں اور تتلیاں رکھ لیں، آپ تو اتنے امیر ہیں۔ وہ جھولے پر بیٹھتی اسے دیکھتی بولی، لیکن خود پہ جمی اس کی نگاہوں کو محسوس کرتے وہ تیزی سے اٹھی۔ اوپس، میں معافی چاہتی ہوں، بس میں تھوڑی پاگل سی ہو جاتی ہوں کبھی کبھی۔ کبھی کبھی؟ وہ ہنسا تھا دوسری بات پر۔ کیا مطلب ہے اس بات کا؟ وہ کمر پر ہاتھ ٹکائے بولی۔ تمہیں اندازہ ہے تم یہاں کھڑی اس جگہ کا حصہ لگ رہی ہو؟ وہ سنجیدگی سے بولا تو پہلے نہ سمجھی سے دیکھنے لگی، پھر حیرت سے، اور پھر گلال بکھیرتے چہرے کو جھکا گئی۔ یہ منظر اس نے اپنی زندگی میں پہلی بار دیکھا تھا۔ سر، آپ کی میٹنگ، اس کے ملازم نے بتانا چاہا۔ کینسل کروا دو، ابھی میں مصروف ہوں، بنا ملازم کو دیکھے بولا تھا۔ کیا تمہیں باغبانی کا شوق ہے؟ وہ آپ سے تم کا سفر کر گیا تھا۔ نہیں، لیکن جس کے پاس اتنی خوبصورت جگہ ہو اسے ہو سکتا ہے، اور یقیناً آپ کو ہوگا۔ کاش میرے پاس بھی ایسی جگہ ہوتی، وہ حسرت بھرے لہجے میں بولی۔ کیا میں یہاں کی ایک تصویر بنا لوں؟ پاپا جان کو اور انس کو دکھاؤں گی۔ بہزاد نے سر ہلایا تو وہ تصویر بنانے لگی۔ بہزاد نے اپنا فون نکالا اور اسے مصروف دیکھتے اپنے کیمرے کا رخ اس کی جانب کیا، اور ایک دم تصویر کھینچتا فون واپس جیب میں رکھ دیا۔ اب مجھے جانا چاہیے، نہیں تو مجھے اس جگہ سے محبت ہو جائے گی۔ وہ باہر نکل گئی، لیکن واپس مڑ کر اس جگہ کو پھر سے دیکھا۔ بہزاد شاہ جان گیا تھا اس لڑکی کو وہ جگہ کس حد تک پسند آئی ہے۔ آپ یہاں جب چاہے آ سکتی ہیں ہائفا۔ کیا سچ میں؟ بہزاد نے سر ہلایا۔ میرا کمرہ نہیں دیکھیں گی؟ ملازم نے ایک دوسرے کو ہونک بنے دیکھا۔ کیا یہ وہی بہزاد شاہ تھا جو کسی کو اجازت نہ دیتا تھا اپنے باغیچے اور کمرے میں جانے کی؟ نہیں، ابھی لیٹ ہو رہی ہوں، وہ کہتے ہی باہر نکل گئی۔ بہزاد باہر آیا اور اسے دیکھنے لگا۔ خدا حافظ مسٹر بہزاد، آپ کا گھر بہت خوبصورت ہے، مجھے تو میرا سر درد بھی یاد نہیں، بہت شکریہ۔ وہ مسکرا کر بولی تو بہزاد نے محض سر ہلایا۔ سڑو! اس کے لب ہلے، لیکن وہ سمجھ گیا تھا کہ وہ کیا بولی ہے۔ خادم! اس نے اپنے ملازم کو آواز دی جو کتوں کے پاس دور ہی کھڑا تھا۔ ہائفا نے اڑے حواسوں سے اس کو اور پھر سے کتوں کو دیکھا، کہیں وہ پھر سے نہ بھاگ آئیں۔ اور ایسا ہی ہوا تھا، اور پھر سے بھاگ کر آئے تھے۔ وہ نئی نسل کے پالتو کتے تھے جو اچھے چھوٹے تھے، لیکن دیکھنے میں ہی خطرناک تھے۔ ہائفا تیزی سے بہزاد کے پیچھے چھپی تھی۔ اس سے پہلے کہ وہ پھر سے روتی، بہزاد کی آواز سنتے وہ تھم گئی۔ خادم! یہ کتے اب سے گھر کے باہر والے کوٹیج میں رہیں گے، وہ بھی دو باقیوں کو بیچ دو۔ وہ بولا تو آدمی سر ہلاتا چلا گیا۔ ہائفا نے سنجیدگی سے اسے دیکھا۔ اس نے ایسا کیوں کیا تھا؟ کیا وہ اسے متاثر کرنا چاہتا تھا؟ کیا وہ سب لڑکیوں کو یوں ہی متاثر کرتا تھا؟ وہ اس کی خود کو دیکھتی سنجیدہ نگاہوں میں جیسے اپنے سوالات کے جواب تلاشنے لگی۔ میں لڑکیوں کو متاثر کرنے میں دلچسپی نہیں رکھتا۔
صاف خالص لہجہ۔ وہ اس کی طرف ہلکا سا جھک کر بنا اسے چھوئے اس کے کان کے نزدیک بولتے پیچھے ہوا۔ تو خائفہ کا چہرہ گلابی پڑا۔ وہ کیسے جان گیا تھا اس کی بات کو؟ میں چہرے اچھے پڑھ لیتا ہوں۔ اور پھر سے بولا تو حائفہ نے اپنے گالوں پر ہاتھ رکھا جن سے حرارت نکل رہی تھی۔ بہزاد شاہ نے مسکراتے اسے دیکھا۔ وہ مسکراتے کمال لگتا تھا۔ کم مسکرایا کریں، خدا حافظ۔ وہ کہتی تیزی سے باہر نکل گئی تو وہ پھر سے مسکرا دیا، لیکن اس کے جاتے ہی پہلے والے سنجیدگی چھا گئی۔ حائفہ سکندر وہ پہلی لڑکی تھی جس پر سے بہزاد شاہ نے نگاہیں ہٹائی ہی نہیں تھی، اور وہ خود کی اس حالت پر اب کافی سنجیدہ تھا۔ وہ اس کے بعد وہ خود کو سمجھ نہیں پایا تھا۔ اسے حائفہ سکندر چاہیے تھی سامنے، اور یہ ممکن نہیں تھا۔ وہ NGO جو ابھی کھلا بھی نہیں تھا، اس کا انٹرویو اس نے پہلے ہی دے دیا تھا، صرف حائفہ سکندر کو گھر تک بلانے کے لیے۔ لیکن آگے کیا، وہ نہیں جانتا تھا۔ سفیر، مجھے ڈر لگ رہا ہے۔ سفیر شاہ نے سیدھے ہوتے ادھ کھلی آنکھوں سے اسے دیکھا، اور پھر جو ہوا وہ مہا سفیر شاہ نے کبھی خواب میں بھی نہیں سوچا تھا۔ اگر ایسا کچھ ہونا تھا اسے معلوم ہوتا تو وہ مر کر بھی اس کے پاس نہ جاتے۔ وہ نیند میں ہی اسے کھینچ کر اپنے ساتھ لٹا چکا تھا۔ سو جاؤ، آواز نہ آئے اب تو مجھے تمہاری۔ وہ نیند میں ہی بولا تھا، لیکن مہا کی تھوڑی بہت نیند بھی اڑ گئی تھی۔ وہ بہت قریب تھا اس کے کہ اس کی گرم سانسیں مہا کے گردن کو جھلسا رہی تھیں۔ وہ بھاری سانس لینے لگی اور سفیر کے ہاتھ کو دیکھنے لگی جو اس کے بازو سے ہلکا سا مس ہو رہا تھا۔ اوف یا خدا! آنکھیں نیند سے بھر چکی تھی، لیکن وہ بے بسی سے سو بھی نہیں پا رہی تھی۔ صبح اٹھ کر جب وہ مہا کو اتنے نزدیک دیکھتا تو نہ جانے کیا کرتا۔ اگر وہ اٹھ کر جاتی تو وہ جاگ جاتا۔ اوف! اسے اپنی حالت پر رونا آیا، لیکن نیند کہاں کسی کے لیے رکتی ہے۔ وہ جلد ہی سو گئی تھی۔ اس کے بال سفیر شاہ کے بازو پر بکھرے تھے۔ وہ دونوں ہوش و خرد سے بیگانہ تھے۔ سفیر شاہ کی آنکھ عجیب سے احساس سے کھلی تھی، اور نماز کا وقت بھی ہو گیا تھا۔ لیکن وہ جانتا تھا آج مہا کی وجہ سے بہزاد شاہ اس کے کمرے میں اسے جگانے نہیں آئے گا، نہ اس کے بالوں میں انگلیاں چلائے گا۔ اس نے گہرا سانس بھرا، لیکن کسی اور کی سانسوں کی مہک کے احساس سے آنکھیں پوری وا کی تو حیرت کا جھٹکا لگا۔ مہا فیض اس کے بے حد نزدیک سو رہی تھی۔ اس کے بال سفیر کے بازو پر پھیلے ہوئے تھے، اور وہ دونوں ہاتھ آگے باندھے سو رہی تھی۔ سفیر شاہ کا دل پہلی بار تھم گیا تھا، اور پھر تیزی سے دھڑکا، کیونکہ اس کی سانسیں سفیر شاہ کے سینے پر صاف محسوس ہو رہی تھیں۔ سفیر نے اپنے بازو کے نیچے سے اس کے بال نکالے تو بالوں کی نرماہٹ نے اسے چونکایا۔ اس کے گھنگریلے بال تھے، لیکن تھے ملائم۔ سفیر نے ٹرانس کی سی کیفیت میں اس کے بال اس کی گردن سے ہٹاتے پیچھے تکیے پر رکھے۔ نگاہیں سیدھا اس کی گردن پر گئی تھیں، اور پھر چہرے پر۔ وہ معصوم تھی۔ سفیر شاہ نے ہاتھ کی پشت اس کے گال پر پھیری، پھر یکدم آنکھوں میں سرد سا تاثر چھا گیا کہ جھٹکے سے اٹھ گیا۔ وضو کر کے باہر آیا تو وہ اب بھی پرسکون سی سو رہی تھی۔ وہ تیزی سے اس کے پاس آیا اور ساتھ رکھے جگ کو اٹھاتے اس پر انڈیل دیا۔ آہ! وہ تیزی سے اٹھ کر بیٹھی تھی، اور اپنے سامنے ہی سفیر شاہ کو غصے میں کھڑے دیکھ اپنی حالت کا احساس ہوا۔ وہ میرے بیڈ پہ کیا کر رہے ہو؟ سفیر شاہ کو اپنی رات کی بے اختیاری یاد تھی، لیکن پھر بھی استغفار کرنے لگا۔ میں اٹھو فوراً اور دوبارہ اس جگہ تک نہ آنا۔ نماز کا وقت ہو گیا ہے، نماز ادا کرو فوراً۔ وہ کہتا باہر نکل گیا تو مہا نے گہرے سانس بھرے۔ وہ شخص اس کا یوں ہی سانس سکھائے رکھنے والا تھا، وہ جان گئی تھی۔ وضو کرتے نماز ادا کی اور اپنے کپڑے کو دیکھا جو بھیگے ہوئے تھے۔ اس کے پاس تو اور کوئی جوڑا بھی نہیں تھا، اور یہاں وہ سفیر شاہ کے کپڑے بھی نہیں پہن سکتی تھی۔ وہ وہیں چکر کاٹنے لگی۔ سفیر نماز ادا کرنے کے بعد گھر میں بنے جم سے ہوتا 7 بجے کمرے میں داخل ہوا تو وہ صوفے پر بیٹھی تھی۔ شاہ، کیا مسئلہ ہے؟ وہ بدمزہ ہوا۔ کچھ نہیں۔ وہ حلق میں اٹکے آنسوؤں کو پیتی بولی تو لمحے بھر کے لیے رکا، پھر فریش ہونے چلا گیا، اور اس کے آنے پر بھی وہ وہیں بیٹھی رہی تھی۔ وہ تیار ہوتا باہر نکلنے لگا تو وہ بھی اٹھ کھڑی ہوئی۔ سفیر شاہ نے تب سے پہلی نگاہ اس پر ڈالی تھی۔ اس کی قمیض اب بھی گیلی تھی۔ اس نے آگے اچھے سے دوپٹہ پھیلایا ہوا تھا۔ اس طرح جاؤ گی باہر؟ سرد سا لہجہ۔ جی، کپڑے بدلو۔ اپنے دے دیں، دماغ خراب ہے تمہارا؟ میرے کپڑے پہن کر باہر جاؤ گی؟ اپنی کسی فیمیل سرونٹ سے لے دیں۔ وہ کئی لمحوں بعد سر جھکاتے نم لہجے میں بولی تھی۔ تمہارے پاس نہیں ہیں کپڑے؟ وہ سر نہ میں ہلا گئی تو سفیر شاہ اپنی الماری کی طرف بڑھا اور اپنی ایک شرٹ اور ٹراؤزر نکالتے اسے تھمایا کہ باہر وہ سچ میں ان گیلے کپڑوں کے ساتھ تو ہرگز نہیں جا سکتی تھی۔ وہ باہر آئی تو وہ کچھ مطمئن ہوا کہ وہ شرٹ اس سے کافی لمبی تھی، اور ٹراؤزر بھی۔ دوپٹہ لے لو اوپر۔ مہا نے دوپٹہ اوڑھا اور اس کے پیچھے ہی باہر نکل گئے، جہاں بہزاد انہی کا انتظار کر رہا تھا۔
माहा को देखते उसने नरम सी मुस्कुराहट दी, लेकिन वो मुस्कुरा भी ना सके। सैफी, तुमसे ज़्यादा तो तुम्हारे कपड़े माहा पर अच्छे लग रहे हैं, तुम ऐसा करो उसे ही दे दो सारे। बेहजाद शाह ने मुस्कुराते शायद उसे शर्मिंदगी से निकालना चाहा था, और ऐसा करने में वो कामयाब रहा था। माहा मुस्कुरा दी, लेकिन सफ़ीर शाह उसका मतलब समझ गया था कि उसे माहा को शॉपिंग करवानी थी। अब नाश्ता करते वो दोनों भाई उठ गए थे। ये घर आपका भी है अब से माहा, सारा घर देखें, जिस चीज़ की ज़रूरत हो सफ़ीर को मैसेज कर दें, वो शाम को लेता आएगा। जी भाई, उसके भाई बोलने पर दोनों ने पलट कर उसे देखा था, फिर बेहसाद शाह मुस्कुरा दिया। खुदा हाफिज़। वो चले गए तो माहा ने गहरा सांस भरा। वो क्या बताती उन्हें कि उसके पास सफ़ीर शाह का नंबर नहीं था। उसने सारा घर देखा जो खूबसूरत था। ये दरवाज़ा बंद क्यों है? उसने बेहजाद शाह के इस खूबसूरत छोटे से बागीचे को देखते कहा, यहाँ जाने की इजाज़त किसी को नहीं है मैडम, इसीलिए। ये बहुत खूबसूरत है, किसने बनाया है? बेहजाद सर ने। यहाँ हमें भी जाने की इजाज़त नहीं है, सिर्फ सफ़ीर सर जा सकते हैं। और हाँ, कल वो लड़की भी गई थी। कौन सी लड़की? वो पुरतजस्सुस थी जानने के लिए। पता नहीं जी, बेहजाद सर का इंटरव्यू लेने के लिए आई थी। और खालदा, अपना काम करो। यहाँ की फ़ीमेल सर्वेंट्स की हेड फ़िरोज़ा ने कहा तो वो शर्मिंदा होती चली गई। आपको कुछ चाहिए मैडम? वो महा से पूछने लगी। नहीं, महा किचन में चली गई। आज क्या बन रहा है? उसके पास कुछ भी नहीं था करने को, तो वो उनके साथ ही वक्त गुजारने लगी। पाए बन रहे हैं जी। वो कौन खाएगा? सब। दोनों भाई बहुत शौक से खाते हैं। अच्छा ठीक है। वो बता ना पाई कि वो नहीं खाती है, और बाहर निकलते ऐसे ही सारा दिन यहाँ से वहाँ गुजार दिया था उसने। बेहजाद शाह पहले आ गया था घर पर। भाई, बोले महा, ये आपका बागीचा है? बिल्कुल, ये बहुत खूबसूरत है। वो हसरत लिए बोली। देखना चाहोगी? वो पल में उसके चेहरे पर फैली इस जगह को देखने की हसरत फाम गया था। बिल्कुल। बेहजाद ने चाबी मंगवा कर उसे थमाई। जाएं, देखें, मैं फ्रेश होकर आता हूँ, तब तक सैफी भी आ जाएगा। वो अंदर दाखिल हुई तो चेहरे पर ना ख़त्म होने वाली मुस्कुराहट छा गई। ये किसी फेरी टेल जैसी जगह मालूम होती थी। इस लड़की के बाद उसे यहाँ तक रसाई हासिल हुई थी, तो यानी बेहजाद शाह ने वाकई उसे बहन माना था। उसके दिल पर ठंडी फुहार पड़ी और वो फूलों को छू कर देखने लगी। क्या कर रही हो यहाँ पर? इस आवाज़ को वो अच्छे से पहचानती थी। देखने आई थी, महा ने सर झुकाए कहा, जैसे अपनी गलती का एतराफ़ किया हो। तुम्हें आने किसने दिया यहाँ? ये हमारी ख़ास जगह है। यहाँ तो नौकरों को भी आने की इजाज़त नहीं है, तो तुम यहाँ क्या कर रही हो? वो सर से लहजे में तेज़ी से बोला तो महा ने झुका सर तेज़ी से उठाया। तो क्या वो उसे अभी ये बता गया था कि उसकी हैसियत यहाँ के नौकरों से भी कम है? सैफ़ी, फ्रेश होकर आओ, आज तुम्हारा फेवरेट खाना बना है। बेहजाद शाह आते बोला तो सफ़ीर शाह अंदर की तरफ बढ़ गया, जबकि महा ने आंसू हलक में उतारे। कैसी लगी जगह? बेहजाद शाह ने इस्तफार किया। बेहद खूबसूरत, वो कहती तेज़ी से बाहर निकल गई तो बेहजाद शाह उसकी पुश्त को देखता रहा, फिर खाने की मेज़ की तरफ चला गया। बाहर निकल गई लॉन में और आसमान पर चमकते तारों को देखने लगी। सर, अशर फैज़ का कल फ्रांस जा रहा है। मैं जानता हूँ, वो सिगरेट का धुआं हवा में छोड़ता बोला। हमारे लिए क्या हुक्म है सर? फ़िलहाल के लिए कुछ नहीं सर, लेकिन क्या हम उसके पीछे नहीं जाएंगे? नहीं, वो वापस आएगा तो रोकेंगे, क्योंकि वो भारी मिकदार में ड्रग्स स्मगल करने वाला है, जो हमें पाकिस्तान में दाखिल नहीं होने देना। इंस्पेक्टर शहरयार से बात हो गई है मेरी, बाकी क्या करना है समझा दूंगा। ड्राइवर से बोलो गाड़ी निकाले। ओके सर। और फिर वो उस मामूली ऑफिस के सामने था। 1 घंटा, 1.5 घंटा और 2.5 घंटे वो वहीं बैक सीट पर बैठा था, और ड्राइवर उस आने वाली हस्ती के इंतज़ार में था, जिसके लिए ज़िंदगी में पहली बार बेहजाद शाह ने इंतज़ार किया तो था। और फिर वो गाड़ी से निकल आया तो ड्राइवर ने निगाहें सामने ऑफिस के खारजी दाखिला पर टिका दी। बेहजाद शाह ने उसके साथ किसी लड़के को निकलते देखा था। वो जानता था हाइफा सिकंदर अपनी हदूद में रहने वाली लड़की है, लेकिन फिर भी खून में उबाल पैदा हुआ था, जिसे वो लब खींच कर दबा गया। तारक, उसने ड्राइवर को मुतवज्जा किया। जी सर, हाइफा को बुला कर लाएं। कौन सी लड़की साहब? वो लंबे बालों वाली, हिजाब वाली। उन्हें बोलो सड़क के उस पार कोई इंतज़ार कर रहा है उसका। और ड्राइवर ने ऐसे ही किया। वो दूर से समझ गया था कि हाइफा ने उससे पूरी तफ्तीश की है। उसकी कमर पर रखे हाथ और फूला नाक। उसके अनाबी लबों पर मुस्कुराहट छा गई, और फिर वो वहाँ आ गई थी, और गाड़ी के दूसरी तरफ बेसात को खड़ा देखकर उसका मुंह खुल गया। आप? जी मैं।
आप ऑफिस क्यों नहीं आए? शफीक अंकल अंदर मौजूद हैं। क्योंकि मैं शफीक से मिलने नहीं आया। तो ये कि मैं आपसे मिलने आया हूँ। आप मुझसे अपने घर के बारे में पूछने आए होंगे। वो पुरजोश होती बोली तो वो दिलचस्पी से उसे देखने लगा। नहीं, इससे भी दिलचस्प चीज़ के लिए। अच्छा, और वो क्या? गाड़ी में बैठो, यहीं बता दें। गर्मी है हाइफा। ये गर्मियाँ आप लोगों के लिए हैं, हमारे लिए ये आम मौसम है। खैर जल्दी बताएं, वैन चली जाएगी। अपने घर का एड्रेस दें। क्यों? बहुत सवाल नहीं करती हो तुम। मुझे चलना चाहिए। हाइफा पहले तो उसे देखकर हैरान थी और फिर उसकी ये बातें सुनकर वो घर जाने के पड़तोलने लगी। निकाह करना है मुझे। साफ खालिस लहजा। हाँ तो करे ना। अगर मुझे दावतनामा देना चाह रहे हैं तो अच्छी बात है, मैं ज़रूर आऊँगी। हाइफा सिकंदर behzad शाह की मनकूहा आप बनेंगे। आम सा अंदाज और गहरी बोलती निगाहें। हाइफा सिकंदर को लगा माहौल साकत हुआ है। सब चीज़ें थम गई, जैसे अगर ये मजाक था तो इंतहाई घटिया था। आप मुझे कैसी लड़की समझ रहे हैं? ऐसी जिससे निकाह किया जाए। जवाब इतने ही पुरसकून अंदाज में आया था। घर का एड्रेस लेना कोई मुश्किल बात नहीं, आप जानती हैं, लेकिन ये बात आपको पहले पता हो ये ज़रूरी है। मेरी बात सुने behzad शाह, ये कोई अफसाना नहीं, असल ज़िंदगी है। हमारा और आपका कोई जोड़ नहीं है और ऐसे बेढंगे रिश्तों पर हम यकीन नहीं रखते। और अगर आप समझ रहे हैं कि मैं ऐसी लड़की हूँ जिसे निकाह करके आप निकाह के नाम पर ही हासिल, शर्ट द हेल अप। वो थाड़ा था। इससे आगे की बकवास ना सुनूं मैं। ये हासिल क्या होता है? तुम्हें इसकी समझ भी नहीं है। और तुम्हें मैं कैसी लड़की समझता हूँ वो वक्त आने पर बताऊंगा। मुलाकात अब आपके घर होगी, वो कहकर मुड़ने लगा। जब हाइफा तेजी से उस तक आई और उसका कॉलर थामा, behzad ने एक नज़र उसे देखा जिसने एड़ियाँ उठाकर ये हरकत करने की जुर्रत की थी। हाथ नीचे करें हाइफा, हमारे घर आने की ज़रूरत नहीं है, वो चिल्लाई। हाथ नीचे करें और जाएं, वैन चली जाएगी और आइंदा इस तरीके से बात मत कीजिएगा। क्यों? क्यों ना करूं? आप लोफरों की तरह सड़क किनारे खड़े होकर मुझे प्रपोज कर रहे हैं और मैं आपके गिरेबान तक भी ना पहुंचूं। मसला मेरे प्रपोज करने पर है या यूँ सड़क पर खड़े होकर मनकूहा बनाने की इजाज़त देने पर? वो अबरू उचकाता दिलचस्पी से इस्तफार करने लगा। आप एक घटिया शख्स हैं। अल्फाज का इस्तेमाल ध्यान से करें हाफ़ी। हाइफा है मेरा नाम, मेरे लिए आज से आप हाफ़ी हैं। उफ! वो तेज़ी से मुड़ती बिना उसे देखे वैन की तरफ चली गई, जबकि वो वहीं खड़ा रहा। न जाने कितनी देर, कितने मिनट, उसे ख्याल ना रहा। क्या वो यहाँ सिर्फ उसे देखने नहीं आया था, महज दिल की तस्कीन के लिए? लेकिन निकाह का फ़ैसला? हाँ, उसने ठीक फ़ैसला कर लिया था। जब कोई दिल की सरहदों को छू जाए तो उसे फ़ौरन खुद पर हलाल कर देना चाहिए, नहीं तो गुनाह के चांसेस बढ़ जाते हैं। उसने गाड़ी में बैठते ही सफ़ीर को फ़ोन किया। सैफ़ी, कहाँ हो? भाई, अभी घर पहुँचा हूँ। ठीक है, मैं आ रहा हूँ। भाई, सच में? उस लड़ाका लड़के से? सफ़ीर शाह तो सुनते ही उछल पड़ा था। सैफ़ी, उसने तंबिया की। ओके ओके, मुझे तो यकीन ही नहीं हो रहा भाई कि आप शादी कर रहे हैं। शादी नहीं, निकाह। और अभी मैं ये बात मन से आर पर नहीं लाना चाहता। इससे पहले मुझे अशर फैज़ को उसके अंजाम तक पहुंचाना है। और फ़ारस पाशा का क्या? उस तक हम अशर फैज़ के ज़रिए ही पहुंच सकते हैं। चलो। कहाँ? हाइफी के घर। कौन हाइफी? सफ़ीर ने अचंभे से कहा, लेकिन फिर याद आते मुस्कुरा दिया। उसने अपने भाई को कभी किसी लड़की में दिलचस्पी नहीं लेते देखा था, बल्कि उन दोनों ने कभी किसी लड़की को मुड़कर नहीं देखा था। जिनके घर की इज्जतों को लूटा गया हो वो दूसरों की इज्जतों को आँख उठाकर नहीं देखा करते। behzad शाह ने उसे यही सिखाया था। वो दोनों गाड़ी में बैठकर अब रवां दवां थे अपने सफ़र पर। जहाँ behzad शाह पुरसकून तो वहीं सफ़ीर शाह पुरजोश था। उसका भाई निकाह कर रहा था और वो भी हाइफा से। उससे अच्छी लड़की शायद नहीं हो सकती थी कोई। ये फ़ैसला जल्दबाजी का नहीं था। वो जानता था कि हाइफा सिकंदर उनके घर की और उस बाग की दहलीज अबूर करने वाली पहली लड़की है। हाइफा ने सारा रास्ता अपने हाथों की उंगलियां मरोड़ी और आंसुओं को काबू में रखा। वो कैसे कर सकते थे उसके साथ ऐसा? वो तो ऐसा नहीं था। वो उसे कैसी लड़की समझ रहा था? क्या वो बाकियों की तरह थी जो उसके बुलाने पर घर तक चली गई थी, उसका तोहफ़ा कबूल कर चुकी थी? वो शख्स उसे प्रपोज कर चुका था खड़े खड़े। निकाह की ऑफ़र? क्या इस शख्स की नीयत में खोट था? नहीं। उसके दिल से आवाज़ आई और फिर खामोशी छा गई। वो घर जाकर सो गई थी, बिना कुछ खाए और कोई बात किए।
शाम के 7 बजे आंख बाहर से आती आवाज़ों से खुली थी। वो फ्रेश होती बाहर आई, दुपट्टा सर पर टिका था। अम्मी कौन आया है? बिरयानी बनाई है क्या? उफ, मुझे भूख लगी है। मेरा हेडबैंड कहाँ है? मेरे बाल चेहरे पर आ रहे हैं। और ऐसी कई आवाज़ें सुनते बेजाद शाह के लबों पर मुस्कुराहट दौड़ गई, जो सामने मुझे सिकंदर साहब ने खूब देखी थी। अगर हमारे वालिदैन होते तो वो खुद आते। बेहज़ाद शाह ने आते ही उनके सामने अपना मौक़िफ़ रखा था। मैं समझ गया हूँ आपकी बात मिस्टर बेहज़ाद, और आपको लोग यकीनन नहीं करते होंगे, लेकिन मैं हाँ बिल्कुल नहीं कहूँगा। मेरी इकलौती औलाद है हाइफा, मेरी जान। मैं अपने जैसे आम लोगों में पुरसुकून तरीके से, जब वो राज़ी हो तब उसकी शादी करना चाहूँगा। अंकल प्लीज़ ऐसा नहीं कहें, हम भी आम लोग हैं। पहली बार उन दोनों भाइयों को अपनी सालों से बनाई शोहरत पर अफसोस हुआ। फैज़ाद शाह खड़ा हुआ और उनके साथ वाले सोफ़े पर जाकर बैठ गया। क्या खुदा की कसम खाई जा सकती है? वो बोला तो सिकंदर साहब ने हैरत से गंग उसे देखा। सामा बेगम तो उस शख्स को अपने घर देखकर ही हैरान थी। क्या किस्मतें यूं भी मेहरबान हुआ करती हैं। मुझे उसकी पाक-ज़ात की कसम है, मुझे आपकी बेटी को निकाह में लेना है, और यकीन करें बेहज़ाद शाह आपकी बेटी पर एक आंच नहीं आने देगा। रब के नाम से बड़ा कुछ नहीं होता अंकल, वो उनके साथ हाथ थामता बोला। सफ़ीर शाह अपने भाई को संजीदगी से देखता रहा। वो शख्स चाहे जाने के काबिल था। सिकंदर साहब खामोश हो गए। क्या इससे आगे कोई बात रह जाती थी? हाइफा जानती है। और आप उसे कैसे जानते हैं? सिकंदर साहब इस्तफ़ार करने लगे तो वो सब उन्हें बताता चला गया। हम जांच पड़ताल करना चाहेंगे, लेकिन इन सब में सबसे ज़्यादा ज़रूरी हाइफा की रजामंदी है। मुझे मंजूर है, लेकिन आपकी तसल्ली के फ़ौरन बाद मुझे निकाह करना है। रुखसती जब आप चाहें। ठीक है बरखुरदार। वो उस शख्स को देखते ही समझ गए थे कि तरबियत अच्छे घराने की है, लेकिन बेटी का मामला था और हाइफा के लिए तो वो वैसे ही हद से ज़्यादा हसास थे। पापा जान कितनी गर्मी है, चलें गोलगप्पे खाने चलते हैं। वो वहीं से चिल्ला रही थी। कोई मुझे जवाब क्यों नहीं दे रहा? मैं बाहर निकल जाऊंगी अगर मुझे लेकर ना गए तो। बबलू के साथ आज मैच चलेगा, सुन रहे हैं बाबा जान? बेहज़ाद शाह मुसलसल मुस्कुरा रहा था। उसकी आंखों की चमक साफ देखी जा सकती थी। चाय लाती हूँ। साइमा बेगम खड़ी हुई थी जब हाइफा की आवाज़ फिर से गूंजने लगी थी। नहीं आंटी, बहुत शुक्रिया, जब कोई हक रखता हुआ तभी पीऊँगा। वो उठा, खड़ा हुआ और सलाम करता बाहर निकल गया। इसकी ये आदत भी दोनों मियाँ बीवी को पसंद आई थी। क्या बदतमीज़ी है हाइफा, मेहमान आए हैं और तुम चिल्ला रही हो ऊंची ऊंची। साइमा बेगम ने बाहर निकलते ही उसे लताड़ा। कौन आया है? तुम्हारे बाबा के मेहमान थे। ओह अच्छा, बिरयानी बनाई है? हाँ जी, चलो बर्तन रखो, खाना लखाएं। वो खाना खाते भी अपनी सारी रोताज उन्हें सुना रही थी। कुछ घंटों पहले जो हुआ था वो भूल गई थी या याद नहीं करना चाहती थी। क्या आप बेहज़ाद शाह को जानती हैं हाइफा? सिकंदर साहब ने संजीदगी से पूछा और हाइफा का हाथ रुक गया। मैडम खाना खा लें जाकर, मुलाजमा ने कहा। नहीं, मुझे भूख नहीं है, मैं बाद में खा लूँगी, वो बोली तो मुलाजमा सर हिलाती चली गई। तो वो चांद को देखने लगी। वो इतनी बेवकूफ़ क्यों थी? काश ये सब ना हुआ होता। काश उसकी ज़िंदगी भी आम लड़कियों की तरह होती। खाना लग गया है, आ क्यों नहीं रही? अब ही बार ये आवाज़ सफ़ीर शाह की थी। मुझे नहीं खाना, मैं बता चुकी हूँ, वो भी संजीदगी से बोली थी। उसकी तरफ पुश्त थी महा की। भाई इंतज़ार कर रहे हैं, ये नखरे किसी और को दिखाना। वो पास आता उसकी कलाई थामता बोला। बस करें सफ़ीर शाह, क्या चाहते हैं मुझसे? बताएं। अभी कुछ देर पहले आपने मुझे बताया है कि मेरी हैसियत क्या है, तो अब मुझे अपने साथ मेज़ पर बैठने की दावत क्यों दे रही हैं? अपने भाई के सामने किसी भी किस्म का नाटक करने से गुरेज करें, क्योंकि इन सब में मेरी ज़ात को हर्ट किया जा रहा है। क्या बकवास कर रही हो? आहिस्ता बोलो, वो थाड़ा। सफ़ीर बेहज़ाद के साथ चंद एक मुलाजिम भी वहाँ आए थे कि महा की आवाज़ काफ़ी तेज़ थी। क्या हुआ है महा? बेहज़ाद ने नरमी से पूछा। क्या हुआ है? आप ऐसे पूछ रहे हैं जैसे जानते ना हो। आपके भाई ने मेरी ज़िंदगी बर्बाद कर दी है, मुझसे ज़बरदस्ती शादी की, और अब जब से साथ है मुझे हर पल ये एहसास दिला रहा है कि मैं नफ़रत किए जाने के ही काबिल हूँ। मेरे वजूद को बनाया ही इसीलिए गया है। इससे पूछे ये क्या चाहते हैं मुझसे? बहुत हो गया है। ये अपनी नफ़रत में मेरे वजूद की धज्जियाँ उड़ा रहे। वो रोते चीख रही थी और सब खामोश तमाशाई थे। फसाद ने आंखें बंद करके खोली, जबकि सफ़ीर शाह की आंखें सुर्ख हुई थीं।
مجھے جانے دے بھائی، وہ بہزاد کے پاس آتی اس کے ہاتھ تھام گئے۔ مجھے آزاد کر دے، مجھے قیدی نہ بنائے، میں اس شخص کی نفرت کے ساتھ زندہ نہیں رہنا چاہتی۔ وہ روتی بولی تو بہزاد شاہ نے سلگتی نگاہ سفیر شاہ پر ڈالی۔ چلو، سفیر شاہ نے اس کا آگے بڑھ کر ہاتھ تھامنا چاہا تو وہ بہزاد کے ساتھ ہوئی۔ بہزاد نے ہاتھ سے ہی سفیر کو رکنے کو کہا تھا۔ اب فیصلہ میں کروں گا سفیر۔ میں نے سمجھایا تھا تمہیں کہ اگر مجھ سے مدد مانگی گئی تو میں تم پر محافظ کو فوقیت دوں گا، یہ جانتے ہوئے بھی کہ یہ ہماری اکلوتی بہن کی قاتل ہے۔ سفیر شاہ بھی آپے سے باہر ہوا تھا۔ مہا کا وجود سرد پڑا۔ کیا اس نے کسی کو قتل کیا تھا؟ کب؟ یہ ناممکن تھا۔ اس کی وجہ سے آج وہ ہمارے ساتھ نہیں ہے، صرف اس کی وجہ سے۔ سنا تم نے؟ تم قاتل ہو میری بہن کی۔ سفیر شاہ دھاڑا۔ جائیں سب۔ بہزاد نے چند ایک ملازموں کو دیکھتے کہا تو وہ سب چلے گئے۔ یہ ناممکن ہے، یہ جھوٹ ہے، الزام ہے، مجھے اس سے طلاق چاہیے، مہا نے بہزاد کو دیکھتے کہا۔ مر کر بھی نہیں، یہ میرے نام سے کبھی علیحدہ نہیں ہوگی بھائی۔ سفیر، آزاد کر دو مہا کو، اس رشتے کی کوئی اہمیت نہیں ہے۔ آپ جان مانگ لیں لیکن یہ نہیں، یہ تا عمر میری بیوی رہے گی۔ مہا سفیر شاہ، یہ نام صرف میرے مرنے پر اس کے آگے سے ہٹے گا، وہ کہتا اندر چلا گیا۔ فیروزہ، بہزاد نے آواز دی تو وہ بھاگتی آئی۔ جی سر۔ مہا اب سے پچھلے لان والے پورشن میں رہے گی۔ جی سر، بہتر۔ بہزاد شاہ وہیں رکھی کرسی پر بیٹھ گیا تو وہ بھی بیٹھ گئی۔ کیا میں نے سچ میں قتل کیا ہے آپ کی بہن کا؟ بہزاد خاموش رہا۔ پلیز بھائی بتائیں۔ نہیں، شاہ جذباتی ہے، اس بارے میں مت سوچو۔ کیا ہم ایک دوسرے کو پہلے سے جانتے ہیں؟ ابھی آپ آرام کریں مہا بیٹا، پھر کبھی بات ہوگی اس موضوع پر۔ اب آپ الگ رہیں گی، جس چیز کی ضرورت ہو مجھے بتائیں۔ اوکے، وہ کہتی اٹھ کھڑی ہوئی۔ یہی بہت تھا اس کے لیے کہ وہ سفیر شاہ سے دور تھی۔ بہزاد نے سفیر کو کمرے کا دروازہ کھولا تو سگریٹ کے دھوئیں سے کمرہ بھرا تھا۔ سیفی؟ نہیں ہوں میں آپ کا سیفی، وہ وہیں سے بولا تھا۔ بہزاد شاہ کا دل تڑپا۔ آپ نے مجھ پر اسے ترجیح دی کیونکہ وہ بے گناہ ہے۔ بے گناہ نہیں ہے، وہ قاتل ہے۔ وہ بیوی ہے تمہاری، اس کے علاوہ کچھ نہیں۔ اگر نبھا سکتے ہو تو بہتر، نہیں تو علیحدہ کرو۔ رومان ہے، بس کریں بھائی، میرے نام سے وہ کبھی علیحدہ نہیں ہوگی۔ نہ جانے اسے علیحدگی کی بات اتنی کیوں چبھ رہی تھی۔ لیکن یہ تو طے تھا کہ مہا فیض سفیر شاہ سے کبھی علیحدہ نہیں ہونے والی تھی۔ جو تم سوچ رہے ہو وہ ممکن نہیں ہے، کیونکہ میں ایسا ہونے نہیں دوں گا۔ وہ بچی تھی تب سیفی، ہوش میں آؤ، وہ اب بھی بچی ہے، معصوم۔ سفیر شاہ نے آگے بڑھتے بہزاد کو گلے لگایا۔ آنکھیں نم ہوئی تھیں اس منظر کو یاد کرتے۔ وہ مجھے یاد دلاتی ہے سب۔ وہ تڑپ رہا تھا۔ تو اس میں اس کا کیا قصور ہوا؟ یہی کہ اس خاندان سے ہے۔ بھولو مت، تم بھی اسی خاندان سے ہو۔ کل تم دبئی جا رہے ہو سیفی۔ وہ سر ہلا گیا۔ شاید اس کا جانا ہی یہاں سے بہتر تھا۔ بہزاد کتنی دیر بچوں کی طرح اس کے بالوں میں انگلیاں پھیرتا رہا، اور سفیر شاہ کو پرسکون کرنے کا ایک طریقہ تھا جو اس نے بچپن سے اپنایا تھا۔ کیا آپ بہزاد شاہ کو جانتی ہیں حائفہ؟ سکندر صاحب نے سنجیدگی سے پوچھا، اور حائفہ کا ہاتھ رک گیا تھا۔ جی بابا، وہ گہرا سانس بھرتی بولی۔ ٹھیک ہے، اس کے بعد کوئی بات نہیں ہوئی تھی، لیکن حائفہ کا سانس بند ہو رہا تھا۔ کیا اس کے بابا کو پتہ چل گیا تھا؟ لیکن اس نے تو کچھ بھی برا نہیں کیا تھا، کوئی اخلاق سے گری حرکت نہیں کی تھی کہ ان کی عزت خراب ہوتی۔ کیا وہ اس سے ناراض تھے؟ یہ سوچتے ہی اس نے رات بمشکل گزاری تھی، لیکن صبح اپنے باپ کو مسکراتے دیکھ وہ مطمئن ہوئی تھی۔ پھر سکندر صاحب نے اپنی طرف سے جانچ پڑتال کی تھی، انہیں کچھ بھی برا نہیں لگا تھا، کچھ بھی جس کی بنا پر بہزاد شاہ کو رد کیا جا سکتا۔ اور کیا کوئی خدا کے نام پر جھوٹ بول سکتا ہے؟ نہیں، ہرگز نہیں۔ وہ شفیق سے بھی مثبت جواب سن کر مطمئن ہو گئے۔ بھائی، ان کا فون کیوں نہیں آیا؟ کیا میں کروں؟ 4 دن ہو گئے ہیں، سفیر شاہ تیزی سے اس کے کمرے میں آتا بولا تھا۔ سیفی، یہ ان کا فیصلہ ہے، انہیں وقت دو، اور اگر جواب نہ میں ہوتا ہے تو بھی ہم کبھی حائفہ سکندر کو زیر بحث نہیں لائیں گے۔ یہ کیسے ممکن ہے؟ مفہوم؟ سیفی، انتظار کرو، وہ مطمئن تھا جیسے رب العالمین سے حائفہ سکندر کو اپنے نام لکھوا چکا ہو۔ سیفی، فلائٹ کب کی ہے؟ صبح کی، تمہیں جانا چاہیے، آرام کرو۔ ٹھیک ہے، خدا حافظ، وہ کہتا بہزاد کے ہاتھ چومتا نکل گیا تو بہزاد شاہ مسکرا دیا۔ شفیق کا نمبر دیکھتے وہ مسکرایا، پھر کال اٹینڈ کرتے فون کان سے لگایا۔ جی شفیق صاحب، کیسے یاد کیا؟
अच्छी नीयत से ही किया है। आपने हाइफा का हाथ मांगा है, सिकंदर ने बताया मुझे। जी ऐसा ही है, मैं अपनी तरफ से जानना चाहता हूँ ऐसा क्यों है। हाइफा अभी छोटी है और आपके अपने सर्कल की लड़कियाँ क्यों नहीं। क्या मोहब्बत करते वक्त हम अपने दिल को बताते हैं। हिजराए नसब, ज़ात, रंग, नस्ल, उम्र, वो साफ गो था। नहीं, वो मुतमईन हुए। तो बस मेरा मामला भी यूं ही है। लेकिन इतनी जल्दी मोहब्बत मोहब्बत वक्त पता तारीख कहाँ देखती है शफीक साहब, बस अपना मरीज़ बना लेती है। हाइफा सिकंदर मेरे दिल को चाहिए थी, बस फिर मेरे दिल ने उसे खुद पर हलाल करने का सोचा और मैंने देर नहीं की। बहुत खूब, वो मुतासिर हुए। वो बहुत मासूम है, बहुत झल्ली सी भी, कभी कभी फजूल भी बोलती है, लेकिन है बहुत मासूम। उसके बाप ने उसे सर आंखों पर बिठाया है। सिकंदर बहुत हसास है उसके मामले में। वो मुझे खुद से ज़्यादा हसास पाएंगे हाइफा के मामले में। वो पुरसकून था बेहद। जबकि दूसरी तरफ सिकंदर साहब का दिल मज़ीद मुतमईन हो गया। वो शफीक साहब के पास ही आए थे बात करने, जिन्होंने बेहसाब को कॉल मिला दी थी। ठीक है, जल्द मुलाकात होगी अब तो, शफीक साहब बोले तो वो मुस्कुराया। मुझे इंतज़ार रहेगा, मुतमईन हो अब, शफीक साहब ने सिकंदर साहब से पूछा। बहुत, बस हाइफा खुश रहे मेरी यही दुआ है, वो नम लहजे में बोले तो शफीक साहब ने मुस्कुराते उन्हें तसल्ली दी। मैं सालों से जानता हूँ बेसाब को, किसी किस्म का कोई स्कैंडल नहीं रहा उन भाइयों का इतने सालों में। या ये कहना बेहतर होगा कि उन्हें कभी सनफे नाजुक के साथ पाया ही नहीं गया। ठीक है, तो घर जाकर बात कर लेता हूँ मैं। सिकंदर साहब मुस्कुराते उठे कि दिल अब पुरसकून था, बोझ सिरक गया था। बिल्कुल, हाइफा से भी पूछ लो। ठीक है, वो घर चले गए जहाँ सामा बेगम उन्हीं के इंतज़ार में थी। उन्होंने सारी बात कह सुनाई तो वो भी खुश हुई। हाइफा को बुलाई साइमा। ठीक है, वो कहती बाहर निकल गई। अनस, हाइफा कहाँ है। वो तो बाहर बबलू की बारी छीन कर क्रिकेट खेल रही हैं। वो फ़ोन में घुसा बोला। उफ खुदाया, मैं इस लड़की का क्या करूं। वो बाहर निकल गई और फिर उसके कान पकड़ते वापस लाई। छोड़े मेरा कान, तुम्हें शर्म आती है हाइफा। ये तुम्हारी उम्र है बाहर गलियों मोहल्लों में क्रिकेट खेलने की। क्रिकेट खेलने की भी भला कोई उम्र होती है। वो आंख दबाती बोली तो सैमा बेगम ने उसे एक हाथ जड़ा। बाबा बुला रहे हैं तुम्हारे, जाओ। ओके, वो कहती तेज़ी से अंदर चली गई तो वो सरनफी में हिलाती बर्तन मेज़ पर लगाने लगी। जी सिकंदर साहब, आपने बुलाया। वो शरारत से बोली। जी शहजादी, आपको बुलाया है खादिम ने। वो भी मुस्कुराते उसकी शरारत का हिस्सा बन गए। उफ़ बाबा जान, वो उनके गाल खींचती उनके साथ बैठ गई तो वो उसे हिसार में ले गए। क्या बात करनी है। आप जानती हैं हाइफा, मैंने आपसे ज़्यादा प्यार किसी को नहीं किया। आप मेरी शहज़ादी, मेरा सुकून है। आपके लिए मैं किसी पर भरोसा नहीं कर सकता था, लेकिन अब कर सकता हूँ। मैंने आपके लिए एक फ़ैसला लिया है और मुझे उम्मीद है आपको वो मंजूर होगा। क्या फ़ैसला बाबा जान। behzad शाह आया था और फिर वो उसको सब बताते गए कि कैसे उसने निकाह की इजाज़त चाही, उनकी जांच पड़ताल, शफीक साहब की रजामंदी। वो तो सुनकर हैरान थे। यानी behzad शाह ने जो कहा था वो सच था। उसके दिल में एक शख्स की इज्जत बढ़ गई थी। उसने पहला कदम ही निकाह का उठाया था। शायद वो हाइफा को जानने लगा था। वो जानता था कि हाइफा सिकंदर किसी किस्म का फजूल ताल्लुक उससे नहीं चाहेगी। वो मुतमईन हुई। क्या फ़ैसला है बाबा जान। मैं आपसे दूर नहीं जाऊँगी। वो हमारे घर आ सकते हैं तो ठीक है। घर दामाद बनाना चाह रही हैं। मैं आपको छोड़कर नहीं जाऊंगी। वो रोती उनके सीने से लग गई। आपकी रुखसती अभी नहीं है हाइफा, अभी सिर्फ निकाह होगा। वो बोले तो वो कुछ मुतमईन हुई। आप जैसा चाहें बाबा। वो रजामंदी दे गई तो वो उसका माथा चूम गए। और फिर जब से अनस को पता चला था उसने बेजाद शाह से मिलने की रट लगा दी थी। बेजाद शाह को फ़ोन पर हामी भर दी गई थी। उसने अगले हफ्ते निकाह का कहा था क्योंकि सफ़ीर शाह अभी मौजूद नहीं था। बाबा जान चलें गोलगप्पे खाने। वो सब भूलती वापस अपनी जून पर लौट आई थी। अच्छा चलो, वो सबको लिए गोलगप्पे खिला लाए थे। हाइफा दीवानी थी गोलगप्पों की। सब सोने के लिए चले गए। वो भी कमरे में आती फ्रेश होती अपने बिस्तर पर लेट गई। जब फ़ोन बजने लगा, अननोन नंबर था। उसने कॉल काट दी। बेहज़ाद शाह हेयर हाइफी, 4 लफ्ज़ी वो मैसेज उसने बारहा पढ़ा था। जब फिर से फ़ोन बजने लगा, वो उन्हें उठाना चाहती थी। वो क्यों से फ़ोन कर रहा था। वो भूल गई थी कि आज ही उनके निकाह की तारीख फ़िक्स हुई थी। पिकअप माई कॉल हाइफी, अगला मैसेज और फ़ोन फिर ज़ोरों से थड़थड़ाने लगा। क्या मसला है आपके साथ। हाइफा ने कॉल उठाते ही कहा। ये जो आपकी इतनी ज़ुबान चलती है ना मेरे आगे, इसे मैं एक बार ही बंद कराऊंगा। वो संजीदगी से बोला।
क्या चाहिए? कि वो आहिस्तगी से बोली। जो चाहिए था वो ले लिया। वो दिल फरेबी से बोला, आपने मुझे ये बताने के लिए इतनी रात को कॉल की है और मेरा नंबर कहाँ से मिला आपको? वो उठ कर बैठ गई। ये कमर से हाथ ज़रा नीचे करें। बोला तो हाइफा ने फ़ौरन हाथ नीचे किया जो उसने वाकई कमर पर रखा था। उफ़, वो दिल में बोली। उफ़ भी ना करे। वो फिर से बोला तो हाइफा ने फ़ोन को घूरा। मैं सामने नहीं हूँ, फ़ोन को मत घूरे। वो एक बार फिर से बोला तो हाइफा के गाल गुलाबी पड़े। वो कितने कम अरसे में उसको जानने लगा था, जबकि वो उसके बारे में कुछ नहीं जानती थी। मेरे बारे में आप मेरे करीब आकर जानेंगी तो मैं बेहतर तरीके से अपना आप आपको समझा पाऊँगा। मेरा नंबर कहाँ से मिला? वो सब बातों को नज़रअंदाज करती बोली, लेकिन दिल में उसकी हाजिर जवाबी की कायल हुई। अपनी होने वाली मनकूहा का नंबर ढूंढना कौन सा मुश्किल काम है। आप निकाह पर जो जोड़ा पहनेंगे वो कल पहुंच जाएगा आपकी तरफ। मैं खुद लूँगी। वो तेज़ी से बोली तो वो मुस्कुराया। मेरी पसंद के बगैर तो आप कुछ नहीं पहन सकती हाइफी। वो बोला तो हाइफा खामोश हो गई। मेरा नाम हाइफा है, मेरे लिए आप हाइफी हैं। बोला तो हाइफा के गाल फिर से गुलाबी हुए और गाल काट दिए, जबकि दूसरी तरफ वो मुस्कुरा दिया। ये उसकी ज़िंदगी के बेहतरीन लम्हात थे।